समस्त को कृतज्ञता बधाई जणी मो सामान्य वक्तव्य रखा चाहूँगी। मनीषा मरे दिने मरे डाके तार माटी ओढ़ी धुरे जावत ध्रुवम सत्य गीतार अच्छी जन्म है माने मृत्यु निश्चित जातस्य ही ध्रुवम मृत्यु। ये जीवन अनिश्चित 3 दिन जन्म होइछि दिने मरिब दिने आउ जन्म रु मृत्यु का पर्यंत जो समय व्यवधान ता होती जीवन। जन्म भी आम हाथ नथला मृत्यु भी आम हाथ नथला जहाँ अच्छी कर्म कर्म से उज्जीवित हुए संसार। ये जो ओम शिवु से आज ओम रे विलीन होची निश्चित भाव में महदान करी अंगदान करी ये संसार से पदान्यकार स्वरूप देखाई ये पदान्यकार के करनथले जणे ओम वास्तवता ना जन्म समझ देकी वास्तव से कार्य मत करती। ये जन्म जो मनुष्य जन्म ये का प्रारब्ध जन्म ये 3 प्रकार प्रारब्ध क्रियमान संचित ये जो प्रारब्ध ने यात्रा किसी कर्म का जो फगुन में से आनंद करे पुनरा संचित रही ये मनुष्य को आश्रय काल जो बलान्यता पाई दश पाई व्यक्ति पाई ओम शिवु पाई सामान्य अपने सकारात्मक समय बेड़े रखीगला के अभूला कृति और स्मृति ओम शिवु तुम्हें अमृत पथर जाती पिता माता तुम महियान अटती पिता माता तुम महियान अटती कली तुम्हारा देखिल कथा हठ दिन तू कहलि बापा स्वप्न दिने साकार करी आईआईटी पढ़ी धीर स्थिर शांत मधुर वचने धीर स्थिर शांत मधुर वचने परिथिल अपायित अहैतिक वक्ता आवाज तुम्हें महापथरे पथित अवर्तमानर सांगसाथी गाँ धुरी धुरी आदेश करे कहाँ गलु शिवु कांदुछंती सर्वे कहाँ गलु शिवु कांदुछंती सर्वे तुम विदाय बेलारे आत्मार सद्गति पाई ब्रह्म बाबा आत्मार सद्गति पाई ब्रह्म बाबा पादरे अमर हरि जीवन वृक्षरे विजयी होइछ धरा धामे आस चाली ओम शिवु तुम्हें अमर हो अतिथि मान को कृतज्ञता नमस्कार जनाई बर्तमान आमर मुख्य अतिथि भाव आमर राजनगर प्रिय विधायक सी आसी बर्तमान आम गाँव में उपस्थित हेले तेणु आमर सभा कार्य अन्य जो व्यक्ति मैंने आसवे से आसी जाती बर्तमान आम सभा कार्य आरंभ हम मु आनुष्ठानिक भाव में जो मैंने आम दायित्व अच्छा से अनुरोध करी जो सात व्यक्ति मैंने सभा निमंत्रित अतिथि और सम्मान्य वक्ता भाव में योगदान को आसी दयाकर सभामंच को आसतु एवं यही श्रद्धांजलि सभा भक्तिपूत श्रद्धांजलि ज्ञापन एवं जो पिलाटी आज चिर निद्रा आम मान शोक सागर भसाई एक वर्ष पूर्व चली जारी प्रतिमूर्तिर उन्मोचन एवं श्रद्धांजलि सभा उपलक्षे आज कार्यक्रम आरंभ कर आनुष्ठानिक भाव में मनोरंजन मिश्र को सभा परिचालना करने दायित्व दूसरी से मार्फा यार कार्यक्रम को आगे देवे सकाळर सूरज पश्चिम आकाश को भावंदन गलाणी शिवु हुएत गेल्हे हेलाणी मा पणतकानी रे आस्वादन करिबा पाई ममतार पाउरी स्पर्श किंतु से नाही से जन्मराई जर तारा से तो सेठी डाकी कहथिबो ए मा मुना जन्मराई जरे फेरिबिनी आउ तो पाखकु नाई मु फेरी आसी तो पाखकु दुईटी गेल्हा पुओ हेई दुईटी गेल्हा पुओर भाव नहीं पुणी तोरी पाखरे छिबुलेई हेबी एबिति अनेक आश्वासना देइछि तार अंतरीण अंगदान करी से आज आकाश तारा नुहे से बेदुइन पक्षीर
ସ୍ୱର। ତେଣୁ ଏମିତି ଏକ ବର୍ଣ୍ଣିଳ ସଭାରେ ମୁଁ ସଂଯୋଜକ ଭାବେ ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର କରୁଛି। ମନୋରଞ୍ଜନ। ଏବେ ମୁଁ ଏହି ସଭା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ପ୍ରାରମ୍ଭିକ ସ୍ତବରେ ଅତିଥିମାନଙ୍କର ପରିଚୟ ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଯାହାର ମୋ ବାଁ ପଟରୁ ମୁଁ ପରିଚୟ ପ୍ରଦାନ ଦେବାକୁ ଯାଉଛି। ମୋ ବାମ ପାର୍ଶ୍ୱରେ ପ୍ରଥମେ ଯିଏ ବସିଛନ୍ତି, ଯାହାଙ୍କ କୋଳରେ, ଯାହାଙ୍କ ଆୟାସରେ, ଯାହାଙ୍କ ନୀତି ନିର୍ଦ୍ଦେଶନାରେ ନିଜ ଜୀବନ ଗଢ଼ିବାର ପଣବଦ୍ଧ କରିଥିଲେ, ସେ ହେଉଛନ୍ତି ଉପାଧ୍ୟକ୍ଷ ସେଣ୍ଟ ଜୋସେଫ ସ୍କୁଲ କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ପ୍ରହ୍ଲାଦ ପାତ୍ର। ତାଙ୍କ ହାତର କାଉଁରୀ ସ୍ପର୍ଶରେ ତାଙ୍କ ବାଲିକନ୍ୟା କଥା କହିବା ଆରମ୍ଭ କରିଥିଲା। ହେଲେ କଣ କଥା କହିପାରିଲା? କଥା କହିବା ପୂର୍ବରୁ ବାଲି ହେଇଗଲା। ସେଇ ବାଲିକନ୍ୟାକୁ ସାଉଁଟିବାରେ ଜଣେ ନିର୍ମାୟ ପୁରୁଷ ଭାବରେ ସେ ତାଙ୍କ ଛାତ୍ରକୁ ଗଢ଼ିଥିଲେ। ତାଙ୍କ ସହିତ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଆଜି କଥା ହଉଥିଲି, ଗୋଟିଏ ସରଳ ଭାବ ନେଶି ହେଇଯାଉଥିଲା ତାଙ୍କ ମୁହଁରୁ। ସେ ଆର୍ଦ୍ର ହେଇଯାଉଥିଲେ, କାହିଁକି ତାଙ୍କ ଶିଶୁ ନାହିଁ, ଖାଲି ଶୁଖିଲା ମୁହଁର କେଇ ପଦ କଥାକୁ ଅପେକ୍ଷା କରିଛୁ ଆମେ। ସେଭଳି ଶିକ୍ଷକଙ୍କ ପାଇଁ ଅବଶ୍ୟ ଶିବୁ ଧନ୍ୟ ହେଇଥିବ। ତାଙ୍କ ପାଖରେ ଅଛନ୍ତି ଆମ ରାଜନଗର ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀର ଆଖି, ଯିଏକି ତାଙ୍କର ସମସ୍ତ ରାଜନୈତିକ ଜୀବନକୁ ଲୋକମାନଙ୍କ ଭାବରେ ସମାନ ଭାବରେ ବାଣ୍ଟି ଦେବା ପାଇଁ କଣ କରିଛନ୍ତି। ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କଲେ ଗୋଟିଏ ଫୋନରେ ଆସି ଆମ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ଯାଆନ୍ତି, ଗୋଟେ ଆପଣାର ଭାବନା ସେ ଦିଅନ୍ତି। ଆଉ ପଞ୍ଚାୟତ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ରାଜନଗର ପଟ୍ଟାମୁଣ୍ଡେଇର ବିକାଶ ପାଇଁ ତାଙ୍କ ପ୍ରତି ରକ୍ତ ବିନ୍ଦୁ କଥା କହେ। ଆଜି ପଟ୍ଟାମୁଣ୍ଡେଇର ସମସ୍ତ ଦୁଃଖ ଦୁର୍ଦ୍ଦଶାକୁ ବିଧାନସଭାରେ ଉତ୍ଥାପନ କରନ୍ତି, ପ୍ରତିବାଦ କରନ୍ତି। ଗୋଟିଏ ବୈପ୍ଳବିକ ଆହ୍ୱାନ ନେଇ ରାଜନୈତିକ ଜୀବନର ଯୁବ ବିଧାୟକ ହେଉଛନ୍ତି ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଧ୍ରୁବଚରଣ ସାହୁ। ସେ ହେଉଛନ୍ତି ଆଜିର ମୁଖ୍ୟ ଅତିଥି। ତାଙ୍କ ପାଖକୁ ଅଛନ୍ତି ସ୍ନେହର ମଣିଷଟିଏ, ଆପଣାର ଭାବ ନେଇ ସମସ୍ତଙ୍କୁ ନିଜର କରିପାରନ୍ତି। ତାଙ୍କର ସ୍ନେହ ଭରା ଡାକରେ ସମସ୍ତେ ନିଜ ପାଖରେ ଗୋଟିଏ ଆତ୍ମସମର୍ପଣର ଭାବ କରିପାରନ୍ତି। ସେ ହେଉଛନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନ ବଡ଼ମନପୁରର ପଞ୍ଚାୟତର ସରପଞ୍ଚ ଶ୍ରୀମତୀ ଯଶୋମତୀ ରାଉତ। ତାଙ୍କ ପାଖରେ ଅଛନ୍ତି ଯେ ଆଜି ସଭାର ସଭାପତିତ୍ୱ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି ପରମାନନ୍ଦ ପଲାଇ। ଠୋସ୍ କଥାରେ ଟିକିଏ ହେଲେ ବି ତାଙ୍କର ଏପଟ ସେପଟ ନଥାଏ। ଯାହା କହିବେ ସିଧା କହିବେ, ମୁହେଁ ସବୁ କଥା କହିବେ। ରାଗିଲେ ରାଗ, ରୁଷିଲେ ରୁଷ, ସେଥିରେ କିଛି ଜାଏସ୍ ନାହିଁ। ଏଇ କିଛି ମୁହୂର୍ତ୍ତ ପୂର୍ବରୁ ଶିବୁ ଉପରେ ଏକ କବିତା ପାଠ କରି ଆମକୁ ମନ୍ତ୍ରମୁଗ୍ଧ କରୁଥିଲେ। ସେ ହେଉଛନ୍ତି ଆଜି ସଭାର ସଭାପତି। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଆଜି ସେ ଫଟୋଟିକୁ ଦେଖିଲି, ମତେ ମନେ ପଡିଗଲା ବାଜିରାଉତର କଥା। ଝଡ଼ଠାରୁ ସେ ଯେ ବଡ଼, ମେଘଠାରୁ ଆହୁରି ସେ କଳା। ସାନ ଦେହେ ଖେଳେ ତାର ବିଜୁଳିର ଓହ୍ଲିବା ଚପେଲା। ହୁଏତ ସାନ ପିଲା ହେଇଥାଇପାରେ, ଗାନତା ମହାନ। ସେ ଆଜି ଆମ ପାଖରେ ନାହିଁ ନୁହେଁ, ସେ ଅଛି। ସତ କଥା କହିବାକୁ ଗଲେ ଆମ ପାଖରେ ସବୁରେ ସ୍ୱାଧୀନତା ଅଛି, କିନ୍ତୁ ସ୍ୱାଧୀନ ହବାର ସ୍ୱାଧୀନତା ନାହିଁ। ସେଇ ସ୍ୱାଧୀନ ହବାର ସ୍ୱାଧୀନତା କେବଳ ଥିଲା ଶିବୁ ପାଖରେ, ଯେ କି ନିଜକୁ ଅନ୍ୟ କାହା ପାଇଁ ଉତ୍ସର୍ଗ କରି ଯାଇଥିଲା। ଏବେ ଆସିକି ତାଙ୍କର ବାପା ମାଙ୍କ ପାଖକୁ, ଯେ ମୋର ସାଥୀ, ଯାହାଙ୍କ ସହିତ ମୁଁ ବାଲି ଖେଳ ଖେଳିଥିଲି, ଯାହାଙ୍କ ସହିତ ଖଡ଼ି ଲୁଟଉଥିଲି, ଯାହାଙ୍କ ଭୂଗୋଳ ବହି ଚିରି ଦେଇଥିଲି, ସେଇ ରମେଶର କଥା କହିବି। ଛାତି ଉପରେ ପଥର ଥୋଇ ଶିବୁର ଡାକକୁ ଅପେକ୍ଷା କରିଛି କେଡ଼େ ସରାଗରେ, କିନ୍ତୁ ସେ ସବୁକୁ ସେ ବୁଝିନି। ଏବେ ବି ଶିବୁର ସ୍ୱରକୁ ନିଜ ଅନ୍ତର ଭିତରେ ରଖି ଖୋଜୁଛି ତାର ସମସ୍ତ ଛାଉଁଟି ପଡ଼ିଥିବା ସ୍ୱପ୍ନ ମାନଙ୍କୁ। ଶେଷରେ ଏତିକି କଥା କହିବି, ମନେ ପଡେ ମେଞ୍ଚାଏ ଛାଇ ପରିକା ସିଏ ବସିଥାନ୍ତି। ନଖ ଓଠ ଦନ୍ତ କ୍ଷତ ବାରି ହୁଏ ନାହିଁ 12 ବର୍ଷର, ସେ 17 ବର୍ଷର ସମସ୍ତ ନଖ କ୍ଷତକୁ
ମା ପଣତ କାନିରେ ସାଉଟି ରଖି ଏବେ ବି ଅଣ୍ଡାଳି ହେଉଥିବ କେଉଁ ରାତିର ନିବୃତ ପ୍ରହରରେ ଟିକିଏ ଶିବୁର ସାନ୍ନିଧ୍ୟ ପାଇ। ଅବଶ୍ୟ ଶିବୁର ସାନ୍ନିଧ୍ୟ କଳ୍ପଲୋକରେ ଆସିବ ହିଁ ଆସିବ। ସେଦିନ ତାରିଖ ତିଥି ବେଳା ତୁମକୁ ବା ଥିବ ଜଣା। ମୃତ୍ୟୁ ଆସି ଦେବ କରୁଆନା ଅଧା ରହିଯିବ କବିତା ଲେଖା। ଅସରା ରହିଯିବ ପ୍ରିୟଜନ ସହ ହେବା ପାଇଁ ପଦେ କଥା। ସେମିତି ମୃତ୍ୟୁ କୋଳରେ ଚିର ବିଶ୍ରାମ ନେଇଥିବା ସେଇ ଶିବୁକୁ ମୋର ଶ୍ରଦ୍ଧାଞ୍ଜଳି ଜଣାଇ ମୁଁ ଏବେ ମଞ୍ଚକୁ ଆମନ୍ତ୍ରଣ କରିବି ତାଙ୍କର ଶିକ୍ଷା ଗୁରୁଙ୍କୁ, ଯାହାଙ୍କ ହାତର କଣ୍ଢେଇ କଥା କହୁଥିଲା। କଥା କହୁ କହୁ ସାରା ଜୀବନ ନୀରବ ହେଇଗଲା। ସେ ହେଉଛନ୍ତି ଉପାଧ୍ୟକ୍ଷ ସେଣ୍ଟ ଜୋସେଫ ସ୍କୁଲ କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ପ୍ରହ୍ଲାଦ ପାତ୍ର ମହୋଦୟଙ୍କୁ। ଆଜିର ସନ୍ଧ୍ୟାରେ ଉପସ୍ଥିତ ସମସ୍ତ ଗ୍ରାମବାସୀ ଏବଂ ଏ ଅଞ୍ଚଳର ବିଧାୟକ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଧ୍ରୁବଚରଣ ସାହୁ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି, ଏବଂ ମୁଖ୍ୟ ବକ୍ତା ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ସାମନ୍ତରାୟ, ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ସରପଞ୍ଚ ବଡ଼ମୋହନପୁର ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଯଶୋମତୀ ରାଉତ ଏବଂ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ରବୀନ୍ଦ୍ର କୁମାର ବେହେରା ଏବଂ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ମନୋରଞ୍ଜନ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଅଧ୍ୟାପକ ବଡ଼ପଡ଼ା ମହାବିଦ୍ୟାଳୟ। ଆଜିର ସଭାରେ ଉପସ୍ଥିତ ସମସ୍ତ ଅତିଥିଗଣ ଏବଂ ଗ୍ରାମବାସୀ ମାନଙ୍କୁ ମୁଁ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ପ୍ରହ୍ଲାଦ ପାତ୍ର ସେଣ୍ଟ ଜୋସେଫ ସ୍କୁଲର ଉପାଧ୍ୟକ୍ଷ ଏବଂ ଶିବୁର କେମିଷ୍ଟ୍ରି ଟିଚର ବା ରାସାୟନିକ ବିଜ୍ଞାନ ଶିକ୍ଷକର ସମସ୍ତଙ୍କୁ କୋଟି କୋଟି ନମସ୍କାର। ଆଜି ମୁଁ ଭାବି ନଥିଲି କହିଲା ହୁଏତ ଆଜି ମୋ ଆଖିରେ ଲୁହ ଛାତିରେ କୋହ ଆସି ଯାଉଛି, ତଥାପି ତାକୁ ମୁଁ ରଖୁଛି। ଶିବୁ ଜନ୍ମ ହେଲା ପରେ ତାଙ୍କ ବାପା ମା ଯେତିକି ଦିନ ତାକୁ ସମୟ ବିତେଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୋ ପାଖରେ ସେ ପିଲାଟି କମ୍ ସେ କମ୍ 8 ରୁ 10 ବର୍ଷ ମୋ ପାଖରେ ବିତେଇଛି। ତାର ଛୋଟ ବେଳୁ ଏବଂ କ୍ଲାସ 10 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାହା ତାର କାର୍ଯ୍ୟକଳାପ ଥିଲା, ପାଠପଢା ଶୈଳୀ, ବ୍ୟବହାର ସବୁ ମୁଁ ଅଙ୍ଗେ ନିଭେଇଛି। ତେଣୁ ମୁଁ ଆଜି ଏଭଳି ସଭାରେ ଯୋଗ ଦେଇଥିବାରୁ ଖୁସି ତ କହିପାରିବିନି, ଇଏ ଭଗବାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ। ତେଣୁ ମୋ ଘର କୋଉଠି, ସେ ପିଲା ଜନ୍ମ ନେଲା କୋଉଠି, ଆଡମିସନ ହେଲା କୋଉଠି, ସେ ମୋ ପାଖରେ ପାଠ ପଢିଲା ଏବଂ ମୋର ସ୍ନେହର ଅଧିକାରୀ ହେଲା ଏବଂ ସେ ମୋ ପାଖରୁ 10ମ ଶ୍ରେଣୀରୁ ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ହୋଇ ଆସିଲା। ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ହେଲି ଯେ ଶିବୁ ଗୋଟେ ନିଶ୍ଚୟ ଭବିଷ୍ୟତରେ ଭଲ ସ୍କଲାର ହେବ, ଗୋଟେ ଭଲ ଜବ କରିବେ ନା। କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଯୋଉ ଖବର ପାଇଲି, ଗତ ବର୍ଷରୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ତାଠୁ ଅଧିକ ହେଇଯାଇଛି। ତେଣୁ ମଣିଷ ତ ଜନ୍ମ ନେଇଛି, ଦିନ ଦିନ ମରିବ, ହୁଏତ ଆଜି କିଏ ମରିବ, କାଲି କିଏ ମରିବ, ସେଟା ତ ଆମ ହାତରେ କଥା ନୁହଁ। ତେଣୁ ଜନ୍ମ ଦେଇଛନ୍ତି ଭଗବାନ, ମୃତ୍ୟୁ ବି ତାଙ୍କ ହାତରେ। କିନ୍ତୁ ଆମେ ଜାଣି ସୁନିଶ୍ଚିତ ମୃତ୍ୟୁ ଜନ୍ମ ପରସ୍ପର ଦୁଇଟି ପାର୍ଶ୍ୱର ଗୋଟିଏ ମୁଦ୍ରାର ଦୁଇଟି ପାର୍ଶ୍ୱ। ଜନ୍ମ ଯୋଉଠି ଅଛି, ମୃତ୍ୟୁ ସେଇଠି ଅଛି। ତେଣୁ ମୃତ୍ୟୁ ପାଇଁ ଆମେ ଅବଶ୍ୟ ଭାଙ୍ଗି ପଡିବା, ଦୁଃଖ ଅନୁଭବ କରିବା, କାରଣ ଯୋଉ ପିଲାଟି ଆମ ପାଖକୁ ଆସିଛି ସେ ଆମ ସ୍ନେହରେ କେତେ ବର୍ଷ ଆମ ସହିତ ବିତେଇଛି, ତାର ପ୍ରତିଟି ମୁହୂର୍ତ୍ତକୁ ଆମେ ଅନୁଭବ କରିଛୁ, ଅଙ୍ଗେ ନିଭେଇଛେ। ଏତେ ଶୀଘ୍ର ଆମେ ତ ଭୁଲି ପାରିବାନି, ଆମ ମାନସ ପଟରୁ ଭୁଲି ଯିବାନି। କିନ୍ତୁ ଶିକ୍ଷକ ହିସାବରେ ମୁଁ ଏଠି କହିବି, ଆଜି ଶିବୁ କୋଉଠି ଅଛି ମୁଁ ତ ଜାଣିନି, କିନ୍ତୁ ମୁଁ ଭାବୁଛି ସେ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ଲୀନ ହୋଇଛି। କାରଣ ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ଆଜିକାଲି ଦୁନିଆରେ ବହୁତ କିଛି କୁସଂସ୍କାର ଅଛି, ସୁପରଷ୍ଟିଟିସନ। Sometimes superstition can lead अच्छी a अच्छी human गाड़ी being आइला आइला to destroy the society. तଳ ଅଛି ଅଛି अंधविश्वास समाजକୁ ଧ୍ୱଂସ କରିବାକୁ ବାଟକୁ ନେଇଯାଏ। That is why superstition should not be accepted but should be rejected. ତେଣୁ ମୋର କହିବା କଥା, ଆପଣମାନେ ଗାଁ ଆଜି ଧନ୍ୟ, ଆଜି ଶିବୁର ପିତାମାତା ଧନ୍ୟ, ଆଉ ମୁଁ ଗୋଟେ ଶିକ୍ଷକ, ଆଜି ଏ କ୍ଷେତ୍ରରେ ମୁଁ ବି ଧନ୍ୟ ମନେ କରୁଛି।
କାରଣ ସେ ପିଲାଟିକି ମୁଁ ଯୋଉ ଶିକ୍ଷା ଆଦାନ କରିଛି ସେ ଶିକ୍ଷାର ମହତ୍ଵ ରହିଛି। ଆଜି ସିନା ଠାକୁର ତାକୁ ଆମ ପାଖରୁ ଛଡେଇ ନେଲେ, ସେ ଦୁଃଖରେ ଭାଙ୍ଗି ପଡିଛୁ ଆମେ ସମସ୍ତେ। ମୋ ରୁମ ଟାକ୍ କରି ଉଠୁଛି, ତାର ରୂପ ତା କଥା ଦେଖିଲା ବେଳକୁ କେତେ ସାବଲୀଳ ଚେହେରା, କେତେ ସୁନ୍ଦର ବ୍ୟବହାର ତାର। ପୁରା ମୁଁ ତ ପଢାଏ କେମିଷ୍ଟ୍ରିଟା କୋଶ୍ଚିନ୍ ପଚାରେ, ମୋର ମନେ ଅଛି ଏକ୍ଜାକ୍ଟଲି ଆପଣଙ୍କ ସହିତ ମୁଁ ସେୟାର କଲି ସେ କଥାଟି କ୍ଲାସରେ। ସେ ଆନ୍ସର ଦିଏ ନା, ସାଇଲେଣ୍ଟ ହୁଏ। କିନ୍ତୁ ମୁଁ ଭାବେ ଏ ପିଲାଟି କିଛି ଆସେ ବୁଝିପାରୁନି। କିନ୍ତୁ ଆପଣ ମାନେ ବିଶ୍ୱାସ କରିବେ, ପରୀକ୍ଷା ଲେଖିଲା ବେଳେ ତା ଖାତା ଦେଖିଲେ ସେ ମାର୍କ ଭଲ। ମୋ ମନରେ ସନ୍ଦେହ ଉଠେ, ଗୋଟେ ପିଲାଟା ଆନ୍ସର ଦେଇପାରୁନି କ୍ଲାସରେ କିନ୍ତୁ ଭଲ ମାର୍କ ରଖୁଛି। କାରଣ ସେ ପିଲାଟି ନିଜକୁ ଶୋକେସ୍ କରିବାକୁ ଚାହେଁ ନା, କିନ୍ତୁ ସେ ତାର ଡ୍ୟୁଟି କରିଥାଏ। କିଛି ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ମୋର ତା ବିଷୟରେ ଅଛି, ଏତିକି ମୁଁ କହିବି। ଆପଣ ମାନେ ଶୁଭ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଆସି ଯୋଗ ଦେଇଥିବାରୁ ଏ ପୁଣ୍ୟ କାମ, ଏ ଗୋଟେ ପୁଣ୍ୟ କାମ। ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଏ 10 ମଲକର ଏରିଆରେ ଆପଣ ଗୋଟେ ଦେଖନ୍ତୁ, ଗୋଟେ ଛୋଟିଆ ପିଲା 14-15 ବର୍ଷର ପିଲା ଆଜି ସେ କେତେ ବଡ ମହାନ କାମ କଲା। ଯୋଉ ପିତାମାତାଙ୍କ ରକ୍ତରେ ଯୋଉ ଶିଶୁଟି ତିଆରି ହେଇଛି, ସେ ପିତାମାତାଙ୍କର ଇନଡାଇରେକ୍ଟଲି ସେଇ ପିତାମାତାର ଅଙ୍ଗ ହିଁ ଦୁଇଟି ଜୀବନ ବଞ୍ଚେଇ ପାରିବେ। ତେଣୁ ଇନଡାଇରେକ୍ଟଲି ମୁଁ ସେଇ ପିତାମାତାଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି। ଏବଂ ତାଙ୍କ ମନରେ ଭଗବାନ ଏ ଯୋଉ ଆଇଡିଆ ଦେଲେ, ଯୋଉ ଆଦର୍ଶ ମନପ୍ରାଣ ଦେଲେ ଯେ ଗୋଟିଏ ଜୀବନ ସିନା ଚାଲିଗଲା, ଗୋଟିଏ ପୁଅ ସିନା ଆମର ଚାଲିଗଲା, କିନ୍ତୁ ହୁଏତ ମୋର ଆଉ ଦୁଇଟି ପୁଅ କିମ୍ବା ଝିଅ ବଞ୍ଚିଯିବ। ये जो चिंताधाराକୁ ଆଜି ମୁଁ ଭଗବାନ ପାଖରେ ପ୍ରଣାମ ଜଣାଉଛି। ଆପଣଙ୍କ ଉତ୍ତର ଉନ୍ନତି ହଉ, ଆପଣଙ୍କ ଆତ୍ମା ବି ସଦ୍ଗତି ହଉ, ଆପଣ ଆତ୍ମା ଭଲରେ ଜୀବନ ବର୍ଷ ଯେତିକି ଯିବା ବର୍ଷ ବଞ୍ଚିବେ, ଆପଣ ଅତି ସୁଖରେ ଅତି ଶାନ୍ତିରେ ଆଜି ଏଇ ସେମାନଙ୍କ ସହିତ ଆପଣ ଜୀବନ ଯାପନ କରିବେ। ଆଉ ଶେଷରେ ଏ ସମସ୍ତ ଗ୍ରାମବାସୀ ମାନଙ୍କୁ ଏତିକି କହିବାକୁ ଚାହେଁ, ଦିନେ ଥିଲା ମୋର ସେ ଓଡ଼ିଶାର ଉତ୍କଳମଣି ଗୋପବନ୍ଧୁଙ୍କ କଥା ମନେ ପଡେ। ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ, ଯେତେବେଳେ ବାତ୍ୟା ସମୟରେ, ବନ୍ୟା ସମୟରେ ଯେତେବେଳେ ଗୋପବନ୍ଧୁଙ୍କ ତାଙ୍କ ପୁଅ ଦେହ ଖରାପ ଅଛି, ସେତେବେଳେ ସିଏ କଣ କହିଲେ, ନାଇଁ ମୋର ସିନା ଗୋଟିଏ ପୁଅ ସିନା ଏଠି ମରିଯିବ, ତ ହଜାର ହଜାର ପୁଅ ସେଠି ମରିଯିବେ, ତେଣୁ ଗୋଟିଏ ପୁଅକୁ ଦେଖିବି ନା ହଜାର ପୁଅକୁ ଦେଖିବି। ତେଣୁ ଶିବ ଆଜି ତା ଜୀବନକୁ ଧନ୍ୟ କରିଦେଇଛି। ସେ ସିନା ଜଣେ ଚାଲିଗଲା, କିନ୍ତୁ 2 ଜଣଙ୍କ ଜୀବନକୁ ସେ ବଞ୍ଚେଇ ଦେଇଗଲା। ତେଣୁ ଯିବା ପଛରେ ସେ ଭଗବାନଙ୍କର ନିହିତ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଥିଲା। ଆମେ ତ ଜାଣିନୁ, ଆମେ ତ ନିମିତ୍ତ ମାତ୍ର। କିଏ ଜାଣିଥିଲା ଅଫୁଲା ଯୋଉ ଫୁଲଟି ଯୋଉଟା ଫୁଟିଛି ଏତେ ଶୀଘ୍ର ମଉଳି ଯିବ, କିଏ ଜାଣିଥିଲା? ଆମେ ବି ଜାଣିନଥିଲୁ, ଆପଣମାନେ ଜାଣିନଥିଲେ। ମୁଁ ସଡନ ଶୁଣିଲି, ପେପର ଦେଖିଲି ଶିବୁ ଏକ୍ସପାୟାର କଲେ। ଆପଣ ବିଶ୍ୱାସ କରିପାରିବେନି, ସେତେବେଳେ ଭାବି ପାରୁନଥିଲେ ଯେମିତି ସିଚୁଏସନ ଆସିବ। ସ୍କୁଲ ଆମେ ସବୁ ସେବା କଲୁ, ସବୁ ତାର ଆତ୍ମାର ସଦ୍ଗତି ନେଇ ଆମେ ଭଗବାନ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କଲୁ। ତେଣୁ ଏ ଯୋଉ ଶିବର ପିତାମାତା ତାଙ୍କର ଚେଷ୍ଟା, ଅନବଦ୍ୟ ଚେଷ୍ଟା ଗୋଟେ ସମାଜକୁ ନୂତନ ଦିଗ୍ଦର୍ଶନ ଦଉ, ଏବଂ ସେଇ ନୂତନ ଦିଗ୍ଦର୍ଶନରେ ଆପଣମାନେ ଭାଗିଦାର, ଆଉ ଯୋଉମାନେ ଏଠି ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ଭାଗିଦାର। ଆଉ ମୁଁ ନିଜକୁ ଧନ୍ୟ ମନେ କରୁଛି। ମୁଁ ଆଜି ସେ ପିଲାଟି ପଢେଇଛି। ଆଜି ଜନ୍ମ କୋଉଠି, ଶିକ୍ଷା ଦେବାର ସ୍ଥାନ କୋଉଠି, ଆଉ ମୃତ୍ୟୁ କୋଉଠି। ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋର ଚିର ଅନୁରୋଧ ରହିବ, ଯଦି ଏତିକି ମୁଁ କହିବି ଆପଣମାନେ ମତେ ଗ୍ରହଣ କରିବା କଥାକୁ। ଆଜି ସିନା ତାର ଶ୍ରାଦ୍ଧବାର୍ଷିକ ଉତ୍ସବ କିମ୍ବା ତାର ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତିର ଉନ୍ମୋଚନ ହବ, ସେଥିରେ ସମସ୍ତେ ଉପକୃତ ହୋଇଛନ୍ତି। ତେଣୁ ପିତାମାତାଙ୍କୁ ମୋର ଏତିକି କହିବା କଥା, ପ୍ରତିବର୍ଷ ସେମିତି ତାକୁ ମନେ ପକାନ୍ତୁ। ପ୍ରତିବର୍ଷ ଟିକେ ଏମିତି ଲୋକମାନଙ୍କ ଗହଳରେ ତା କଥା ଆଲୋଚନା ହଉ। ତେଣୁ ଏ ଆଲୋଚନାରେ ତାର ଆତ୍ମାର ସଦ୍ଗତି ହବ ଏବଂ ସିଏ ଗୋଟିଏ ଭିଜିନାରୀ ପର୍ସନ ହେଇଯିବ। ଆଜି ଗୋଟେ ଅଙ୍ଗଦାନ ଦେଇ ଛୋଟିଆ ପିଲାଟେ ଯିବା କେତେ ବଡ ମହାନ କଥା, ଆମେ ଭାବିଲେ ସେଟା କଳ୍ପନା କଥା। ଛୋଟିଆ ଛୁଆଟିଏ ଆଜି କେତେ ବଡ ମହାନ କାମ କଲା। ତେଣୁ ପ୍ରତିବର୍ଷ ଏମିତି ତାକୁ ଟିକେ ମନେ ପକାନ୍ତୁ। ଆଉ ମନେ ପକାଇ ତାର ଏଇ ଶ୍ରାଦ୍ଧବାର୍ଷିକ ଦିନରେ ସମସ୍ତେ ଏମିତି ଏକତ୍ରିତ ହୁଅନ୍ତୁ। ଆପଣମାନେ ଭଗବାନ
प्रत्येक लोक ता विषय प्रार्थना करती आत्मा सत्य तेणु ये कहूँ आपण समस्त पुणी थे मोर विनम्र स्मृति फूलरू सामुटिबार ଏହି ସଭାର ସଭାପତି ମହୋଦୟ ପଞ୍ଚାସୀନ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ଧ୍ରୁବ ଭାଇ ପରମାନନ୍ଦ ସାର୍ ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍ଙ୍କ ବକ୍ତବ୍ୟର ଆଭିମୁଖ୍ୟ ଥିଲା ଆତ୍ମା ଏକ ମୃତ ସମୁଦ୍ର ଯାହା ଉପର ଦେଇ ଚଢ଼େଇଟି ବି ବସିବାର ଛୁଣିଯିବାର ସମ୍ଭାବନା ହିଁ ନାହିଁ। ସେହି ମୃତ ସମୁଦ୍ରର ଢେଉମାନଙ୍କୁ ଦେହରେ ଭିଜେଇବା ଆମର ହେଉଛି ଅସଲ କର୍ତ୍ତବ୍ୟ। ଧନ୍ୟବାଦ ସାର୍। ମୁଁ ଏବେ ଯଶୋଦା ମ୍ୟାଡାମଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ସେ ଦୁଇ ପଦ ଶିବୁ ଉପରେ କହିବେ। ଓମ୍ ଶିବୁ। ଅତିଥି ମାନଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ ଏବଂ ମୋର ସଭାରେ ବସିଥିବା ଗୁରୁଜନ ମାନଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ। ଆଜି ଯେଉଁ ଛୋଟ ପିଲାଟି ତାର ଯେଉଁ ଅଙ୍ଗ ଦେଇଛି ସମସ୍ତଙ୍କ ହୃଦୟର ସେ ଗୋଟିଏ ମନେ ରଖିବା ଜିନିଷ ପୁରା ମହାନ କାମ କରିଛି। ସେ ଏମିତି ତ ସମସ୍ତେ ମୃତ୍ୟୁରେ ଯାଉଛନ୍ତି ହେଲେ ତାର ଯେଉଁ ଅଙ୍ଗଟି ଜୀବିତ ହୋଇ ସବୁଦିନ ପାଇଁ ରହିଗଲା ସେ ଗୋଟିଏ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ଅମର ହୋଇ ରହିବ। ସମସ୍ତେ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ ସେ ତାର ଆତ୍ମା ସଦ୍ଗତି ଅମର କରିଥାଉ। ଶିବୁର ସ୍ମୃତିକୁ ଘରେ ସାଇତି ରଖିବା ପାଇଁ ଅପେକ୍ଷାରତ ଥିବା ସମ୍ବର୍ଦ୍ଧିତ ହେବାକୁ ଥିବା ସମସ୍ତ ସମ୍ବର୍ଦ୍ଧିତ ଅତିଥିମାନଙ୍କୁ ସାଦର ପ୍ରଣାମ। ଯଶୋଦା ମ୍ୟାଡାମଙ୍କର ବକ୍ତବ୍ୟ ଥିଲା ତମେ ହିଁ ତମ ଭିତରେ ଲୀନ ହେଇଯାଇଛ ତେଣୁ ମୁଁ କିଏ ଚିହ୍ନିନେ ଟିକେ ଅନୁଭବ କରିବେ ତାହେଲେ ମୁଁ କିଏ ଏ ସବୁ ତ ମୋର ଏ ସଂସାର ମୋର ହାତ ଗୋଡ଼ କାନ ପାଟି ଦେହ ପୋଷାକ ସବୁ ମୋର ହେଲେ ମୁଁ କିଏ ମୁଁ ହଉଛି ସେଇ ମୁଁ ଯେ ନିଜକୁ ଜାଣେ ନାହିଁ ସେଇ ମୁଁ ଯେ ନିଜକୁ ଚିହ୍ନେ ନାହିଁ ଯେହେତୁ ମୁଁ ନିଜକୁ ଜାଣେ ନାହିଁ ତେଣୁ ମୁଁ ନିଜକୁ ଜାଣେ ସେଇ ମୁଁ। ଧନ୍ୟବାଦ ମ୍ୟାଡାମ। ଏବେ ମୁଁ ସଭାପତିଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ସେ ତାଙ୍କର ବକ୍ତବ୍ୟ ସଂକ୍ଷେପରେ ରଖିବେ। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଯୋଉ ପିଲାଟି ଆମର ଚାଲି ଯାଇଛି ତା ଉପଲକ୍ଷେ ଯୋଉ ଶ୍ରଦ୍ଧାଞ୍ଜଳି ସଭା ଏବଂ ତାର ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ଉନ୍ମୋଚନ ହେଲା ତାଙ୍କର ନିଜର ପିଉସୀ ଯିଏକି ସେ ଗୋଟେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଧର୍ମବାଦୀ ବ୍ୟକ୍ତି ସେ ମଧ୍ୟ ଆମର ଓମ୍ ଶାନ୍ତିରେ କଣ ପଢୁଛୁ କଣ ନାହିଁ ମୋର ପାଠ ଭଲ ହଉନଥିଲା ଆଜି ଯେତେବେଳେ ସେ ବ୍ରହ୍ମା କୁମାରୀ ଜୀବନ ମୃତ୍ୟୁର ତତ୍ତ୍ୱକୁ ଖୋଜି ଖୋଜି ନୟାନ୍ତ ହେଇଗଲାଣି। ଏବେ ଜୀବନ କୋଉଠି ମୃତ୍ୟୁ କଣ ଜୀବନ ଭିତରେ ମୃତ୍ୟୁ ଅଛି କି ମୃତ୍ୟୁ ଭିତରେ ଜୀବନ ଅଛି ନା ଜୀବନ ମୃତ୍ୟୁ ଦୁଇ ଆଉ ଏକ କିମ୍ବା ଅଭିନ୍ନ ଏକ ବିରାଟ ତତ୍ତ୍ୱ। ଏହି ତତ୍ତ୍ୱକୁ ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ ଆସୁନା ଉଷା କେଇ ପଦ କଥା କହିବ ତମର କଅଁଳ କଣ୍ଠରୁ।
आजिर स्मृति सभार अमृत बेलारे कुसुमित शिक्षित अमृत पुण्यमय सभारे परमपिता परमात्मा को मो हृदय रे आह्वान करी ए सभाटी की श्रद्धा सम्मान सहित दुई पद अनुभव कहवाक चाहूँगी। आज सभारे मंचासीन बरण्य अनुभवी महानुभाव मानक हृदय श्रद्धा प्रणाम और आशीर्वाद इस सभा को सुशोभित करिथिबा श्रद्धालु श्रद्धा ज्ञापन करने जो मैंने आसिछंती सेमानकु भी मध्य हृदय अनेक अनेक आशीर्वाद श्रद्धा प्रणाम। ई माटी मोर माँ ई माटी रे मु जन्म होइथिली दिने आजी मु माटी रू दूर होई बाहर जाई सेवा देउछि ई आध्यात्मिक सभा किंतु से तो बाहरर कथा आज मो निज अनुभूतिर कथा कहूँ। आज जो शिवु उद्देश्य आम सब एकत्रित होइचे शिवु एक ऊर्जा आत्मा जेमिति फूल मधुमक्खी को अट्राक्ट करी निज आड़ को आने फूलर सुगंध तार मधु सेमिति शिवु जो चेतना जो आत्मा सी आज भी आम भितर अच्छे आमे जो आसी श्रद्धा ज्ञापन करने को उपस्थित होइछे किछि ना किछि कौनसी आकर्षण रे आसी पहुंचीचे शिवु पर शिवु चाली गले शिवु को आपण माने निज निज संबंध रे बांधुचंती मु ईश्वर कर संतान शिवु कथा कहूची जो ईश्वर कर संतान मो मध्य आ ये विश्व गोटे परिवार ये गोटे परिवार विश्व रे आमे समस्ते भगवान कर संतान आम शरीर भितर जो आत्मा अच्छी से तेज देह अजर अमर ये शरीर तो एक परिवर्तन धारा आज शिवु चली गला शिवु किसी शिक्षा दे गला आमे समस्ते कलिजुगर घोर संकट भितर दे गति करुछे आमको शिवु ठारू से चेतना बा से प्रज्ञा से ज्ञान को शिखिबा को हेबो काली आमे भी रहिबा नाही ए संसार रे किंतु चेतना रूप रे आमे अमर होई रही परिबा आत्मा तो मरे नि दृश्यमान भी रहे जेमती रात्रि आमे सोचे सकाळ आले उठुचे सेमती गोटे शरीर रु आत्मा चली जाए आ गोटे गर्भ रे जाई प्रवेश करे किंतु जीवित अवस्था रे जो समय मिली थाए से समय रे आमे जहा कर्म करी जाई थाउ से कर्म चली गला परे भी प्रभाव पकाई थाए आ उसी कर्म प्रारब्ध बनाए आज आम जो शिवुर कथा होचे से जो कर्म छाड़ी जाइए आदरणीय सार पूज्य सार कहते शिव बहुत साइलेंस ऐसे भी आमर डीएनए रे आम परिवार डीएनए रे साइलेंस टा अधिक अच्छी किंतु साइलेंस द्वारा आम बहुत किसी समस्ते भी करें साइलेंस माने शांति आत्मार धर्म होची शांत आत्मा जतरे शांत रहिबो ता देहरु बाहरुतिबा ता संकल्परु बाहरुवा रेडिएशन शक्ति जो सुंदर ओरा बनाए शक्ति बनाए
সেই চেতনা তার প্রারব্ধ জীবন को भी एबे जाई से जो गर्भ रे जन्म नहीं सारी ताकू भी एनर्जी दवा सुखदायी करियो आनंद दवा शांति दवा खुशी दवा ये जीवन चक्र रे कर्म होची गोटे इंधन आमे समस्त कर्म करूछे किंतु निज खाइबा पीवा बंचिबा पाई ता व्यतीत किछि अछंदी चेष्टा करछनी निजर करबा सहित अन्य पाई भी टिके किछि करबा को चेष्टा करछन किंतु आदि सभार हमें चेष्टा करबा निश्चय हमें ये संसार रे अन्य पाई किछि करबा जे जोथिरे थांतो ना काई मझिरे अन्य पाई कले गोटे स्वार्थ था किंतु आमे निस्वार्थ पर भावरे किछि बाहर करिवा समय जे जन सेवा करिवा प्रकृतिर सेवा करिवा पशु पक्षीर सेवा करिवा गछलतार सेवा करिवा काना ये जीवन चक्र रे ई गोटे संतुलन बनी रहे आज शिवु चली गला काली आमे चली दिबा से शिक्षा को हम जीवन रे ग्रहण करिवा बसी एकांत रे केते बेले भाबिबा आमे भी चली जीवा काली आत्मा आमे पुणी फेरिबा मातृ गर्भ हमर गोलक नाना कहथिले जन्म एइथि माने मृत्यु निश्चित मृत्यु हेला माने जन्म निश्चित आमे समस्त जानि छे कथा किंतु अनुभव करिबा से अनुभव ज्ञान होची मेडिटेशन राजयोग माने योग ज्ञान को हमें अनुभव करबा जोड़ी हवा ता संगे भगवान को हमें अनुभव करबा जोड़ी हवा हम जीवन को भी निजे अनुभव करबा जीवा आसीबा बड़ कथा नहे आमे कोन करी जीवा प्रतिज्ञा करबा जेंती शिवु खूब कम बयस रे ये एरिया रे अंगदान करी किछि आत्मा भीतर प्रेरणा रो पुंजी संची गले जेंती आमे आदि सवारे रे निज को निजे पचारिबा कि जदि मु चली जेबी मो अंगटी आउ कहार सेवारे लागा मनुष्यर जन्म ही सेवा पाई चाहे से घरे सेवा करू समाज रे सेवा करू पशु पक्षी सेवा ही जीवन जदि जो माने सेवा करू ना से पशु तुल्य पशु पक्षी पोको जोको तांको जीवन रे खाइबा मरि जीवा बंचिबा निज संसार को बचेबा तेणु जदि आम जीवन ईश्वर पठई चंदी कौन लिमिटेशन ना 4 जन 5 जन को आम सेवा करी मरि जीवा अनलिमिटेड शक्ति आत्मा रे ऊर्जार परे अछि आ जुगर परिवर्तन एटा आवश्यक आज कली जुग रे नफरत चोरी भ्रष्टाचार इतने व्यापी आमे से विषय बहुत डिस्कशन करछे किंतु सेटा करबानी सेटा को भूलिया को पड़िबा सब बेले स्मृति भितर मन पकेबा कि आमे मल्ला पूर्वरु शिवु भली किछि करिकरी जेबा को माने चाहुचंती कि शिवु भली आमे भी अंगदान करिकरी जीवु काना जळी जीवा पड़ी जीवा अपेक्षा कहार जीवन नुआ जीवन लगे जीवा भल कथा ना नाई जो माने चाहते हाथ उठा मुझे देखा चाहूँ जो माने चाहते शिवु गोटे 16 वर्षर पिला अंगदान करी एतिकी आत्मा मान को श्रद्धा समान सभार एकत्रित करी चुंबकीय आकर्षण रे आमे आसी बसिचे आम भितर यूनिवर्सल शक्ति गोटे एकत्र करी किछि प्रेरणा करूची जो माने चाहूचंदी कि आमे भी करबा उचित ना जळी जीव पड़ी जीवा अपेक्षा भलो ना हाँ शिवुर अंग जो सुनीता नामक गोटे छोट पिला देहरे लागी 22 वर्षर पिलाटे से बर्तमान एते खुशी रे अछि मु बहुत थोड़ा कांटेक्ट करिया चाहती किंतु हेई पारनी किंतु अचानक थरे एमती आध्यात्मिक सभार जाइतले मु ताके सहित मुलाकात बहुत आनंद रे परिचय दे इगो आसी किंतु खुशी लगे बहुत खुशी लगे पूरी रसे पिलाटा जीवित तो एमती भी रहुचे जदि आम कर्म द्वारा जीवित रही पारुचे
ताले एबे भी आमे चाहते ना कि सबुदिन दीर्घजीवी हेई रहिबा जदि जीवित रहिबा को चाहते ताले आमे निश्चय निज भितर गोटे प्रण करबा जदि जो माने चाहूचंदी मु खाली एतिकी ने देखिबा को चाहती कि मु भी चाली गला परे मो परिवार को कहिदिबी कि मो अंग जळेइबनी नष्ट करिवनी पोड़ीबनी सेटा आउ कहार सेवारे लागि जाए कि प्रेरणा घर मिली न थाए एते बड़ डिसिजन नबा भी त्याग करवा का भितर हेई पारिबनी किंतु तथापि हिम्मतर सहित साहस रखी टिके हाथ उठा भले न दियंतु का भितर अछि आम पई आउ किए जी ताले आज सभाटी निश्चिंत समस्त को आशीर्वाद करिवो भले आमे न देई परिबा किछि कारण किंतु साहस रखिबा आम पई आउ किए बंचु सड़ी जीवा पड़ी जीवा मरी जीवा अपेक्षा आज जो सभा आयोजन है आम सहित गण रे अनुभव भी सब अच्छी सार्थक हो आमे मु एतिकी खुशी हेली आ किछि अधिक कहूनी कारण भारत तो आमे बाहर जाई सेवा दउजु सेवा चली किंतु एतिकी मते बहुत खुशी लागला जाओ मो माटी रे एते अमूल्य रतन अछंती एते साहसी हिम्मतवान जन्म होइछंती भले साइलेंस रे अछंती भले ताको व्यवहार रे अछंती गृहस्थ रे अछंती किंतु साहस रखिछंती ए शिवु पई ए सभार आयोजन पई महानुभव पई शिवुर दीदी पई समस्त पई ई कार्यक्रम टी कुसुमित हेतिबो जदि आमे शिवु भଳି अंगदान करिबो धन्यवाद समस्त को आ मनुआ तो मोर मनुआ ही मु आज भी ताको मारी पारी आमे खूब माडगळ हऊ आ भल पिलाटी पाठ बेले टी से कमजोर थाए हम टी शक्तिशाली थाउ किंतु स्नेह श्रद्धा किछि कमी नथे आज से बहुत उच्चरे अछि मनुआ रत उठे मो सांग मो अधिकारी रगिल मो सांग से भी अंगदान करिबा आमे समस्त अंगदान करिबा कोन अछि अंगदान करिबा अन्य के बंची जाबे बहुत खुशी है आज धन्यवाद देखो मनुष्य देह मोर केवल मुगतिर द्वार ए देह पाई मले हेले तरंती भव जले दुर्लभे पाई ए शरीर कुटुम्बे दृढ़ मती जार दिन बंचई दुखे सुखे अंते पड़ई गुंथी पाके एठापे बुझिली संसार एणु कोट गुरु धन्यवाद सर एबे दुई जन अतिथि पछरे आसी जोग देइछंती मु सेमानकर परिचय कराई देउछि से हुचंती ए निकटरे महाकालपड़ारु आसी आम भारप्राप्त अधिकारी ग्रामांचल थाना रे निजको नियोजित करिसंती तांकर एकनिष्ठ साधना बलरे तांक अंचल रे लोकमानंकु सुरक्षा देवा पई सते जेमिति पणबद्ध सेई पणबद्ध मनुष्यटी हेउछंती श्रीयुक्त धीरज लेंका भारप्राप्त अधिकारी ग्रामांचल थाना पटामुंडे आउ जने अतिथि आसी आम पाखरे पहुंची जे लेखा थिला तांकर सभापतित्व तुलाई थांते एठारे आज से आज आम पाखरे आसी पहुंची से होचंती श्रीयुक्त रवींद्र कुमार बाहेरा पूर्वतन सरपंच बड़पड़ा बड़बणपुर ग्राम पंचायत तांकर सकाळु संज जाए लोकमानंक पाखरे निजको नियोजित करिबा जेमिति सते गोटे पेशा आ बेउसा जोठी देखिबो डांगुआ भाई नामरे सेठी से थिबे हौ बाबा दास खेल हौ बाबा सभा समिति कौनसी एक कार्य निश्चय डांगुआ भाई थिबे से आम समस्त को स्नेहर स्पर्श रे गोटे मुलायम स्पर्श देथिबा डांगुआ भाई आज मंच को आसीथिबारु तांको अनेक अनेक धन्यवाद एबे भी मो मंच को आमंत्रण करिबी कन्हई पाई दल यात्रा सते जेमिति से शिव पाई गोटे दल यात्रा आज एठी आरंभ हेइछि एबे तो फगु खेलिबार बेल राधाकृष्ण दोली रे सजई हबार बेल एकाले बसंत पहिला रे
ସେଇ ବସନ୍ତକୁ ଆଉ ଟିକେ ସରସ ସୁନ୍ଦର କରିଥାନ୍ତା ହୁଏତ ସେ ବୁଝିଲେ, ହେଲେ ସେ ବି ସରସ ସୁନ୍ଦର କରିନି ବୋଲି ଭାବିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଅନେକ ସରସ ସୁନ୍ଦର କରିଛି। ତାଙ୍କୁ ଶ୍ରଦ୍ଧା ସୁମନ ଅର୍ପଣ କରି ଓ କିଛି ବକ୍ତବ୍ୟ ରଖିବେ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଶୁଭ ସାହୁ ମହୋଦୟ, ମାନ୍ୟବର ବିଧାୟକ ରାଜନଗର। सर तो रखी दर लाइव टा कर ओम शिबू प्रथम श्राद्धवार्षिक उपलक्षे आयोजित स्मृतिचारण सभार माननीय सभापति उपस्थित जो संचालन कर कार्यक्रम को मनोरंजन सार उपस्थित अच्छा मोटामुंडई ग्रामांचल थाना भारप्राप्त अधिकारी धीरेश गंका उपस्थित अच्छा सेंट जोसेफ स्कूल वाइस प्रिंसिपल श्रीयुक्त पात्र, बड़मोहनपुर ग्राम पंचायत सरपंच श्रीमती जशवंती राउत, पूर्वतन सरपंच श्रीयुक्त रवींद्र बेहेरा एवं अति सुंदर भाव में गोटे आध्यात्मिक भावधारा आम उद्बोध करुले ब्रह्मा कुमारी सम्माननीय भौणी उषा एवं मो आगरे ओम शिबू को श्रद्धांजलि ज्ञापन करने उपस्थित थिबा समस्त सज्जन मंडली माँ माने भौणी माने मो समस्त को ये कार्यक्रम को स्वागत करी। सर्वप्रथम से अमर आत्मा जे मरिकी भी अमर हो जाइछंती ए गाँव गेला पुओ कुनी पुओ ओम शिवू को मु मोर श्रद्धांजलि ज्ञापन करी। मनीष मरिब दिने देवता भी जन्म हेले मरे, मनीष मरिब दिने देवता भी जन्म हेले मरे, सार्थक जन्म तार जहा पाई जन्म माटी छुड़े। ये कथा को आज पुणी थे प्रमाणित करिसंती आम गाँव कुनी पुओ गेल्हा पुओ ओम शिवू। जो दिन से आरपारी को चली गले सभाधार ए गाँव में पहुंचला आपण मान सहित मु जोग देइथिली। से दिन प्रमाणित करुथिला शिवू मरिकी भी अमर हो जाइछंती। कहूथिले ताकर गुरु प्रहलाद पात्र अति उत्तम छात्र थिले। से आशा रखी मो छात्र भविष्य में बहुत ना करिब, भल पाठ पढ़ुछि, बड़ चाकरी करिब, बड़ पदपदवी रे रहिब, सुनाम करिब। बापा माँ माने बापा माँ भरोसा रखी पुओ बड़ हो आम दुख दूर कर अभाव पोषण आम कर दिने बड़ मनीष हो। गाँव में जो मैंने शिवू को आदर करुले भल पाउले समस्ते भरोसा रखी आम टेक गौरव बढ़े।
बहु लोकंकर बहु आशा बहु भरोसा किंतु नियतिर इच्छा भिन्न भगवान इच्छा अलग जितेबाला भगवान जन्म दे था नीति निर्दिष्ट करिथांती आम भाग्य को नियंत्रित करिथा आमे संसार रे जन्म हिचे एक निर्दिष्ट उद्देश्य जन्म देछे से परम पिता आमे निजर कर्तव्य निजर काम सारी की पुणी ताक पाखु फेरी देबा ये वास्तव सत्य को आप ग्रहण करिबा संसार मोहमाया रे बंधी गला परे आमे को उद्देश्य रे जन्म हिचे आम लक्ष्य कौन आमे ताको भूली जाऊ जो ये मोह माया रे आमे छंदी होचे ये मोर पुओ ये मोर बापा ये मोर माँ ये सब संसार जंजाल भितर आमे छंदी ही जाऊ एवं आशा करवा स्वाभाविक गोटे पिला को जिते बापा माँ मान जन्म देइछन्ति लालन पालन करुचंती तार भविष्य गढ़ुचंती से भविष्य बड़ मनीष हम बहुत आगू को जीव सुनाम अर्जन करिवो आमर ना रखिवो बड़ चाकरी करिवो बहुत अर्थ रोजगार करिवो ये विभिन्न कथा सब बापा माँ के भितरे उंकी मारिवा स्वाभाविक किंतु ईश्वर भगवान ताको आमठू छड़े नेले ताको जेतिक दिन पाई जन्म देइथिले संसार रे जो काम पाई जन्म देइथिले से काम पूर्ण हे गला परे से ताको पाखु नै गले मो एठी आपण मानक गोटे छोटिया महाभारत गोटे कहानी कहि महाभारत अन्यतम महान योद्धा होउछन्ति कर्ण कर्ण जो दिन अर्जुन सहित युद्ध करने को जी कर्ण अर्जुन युद्ध पूर्व दिन राति से गुरु परशुराम कर्णकर गुरु थे परशुराम परशुराम को स्मरण करके भेटा चाहिए परशुराम प्रकट हेले परशुराम को प्रणाम कला परे भगवान परशुराम कर्ण को यशस्वी भाव आशीर्वाद देले कर्ण किंतु कहले गुरुदेव मुझे आशीर्वाद संतुष्ट नुह काली मु जीवन अंतिम युद्ध लड़िबा को जाउछि आपणकर प्रिय शिष्य हिसाब से मते आपण विजयी भव आशीर्वाद दियंतु एवं मते विद्या शेष पर विद्या शेष पर जेतेबेले कर्ण विदाय नेले परशुराम सेतेबेले गोटे अभिशाप देते परशुराम तो शपथ करते ये पृथ्वी रे संसार क्षत्रिय मानकर वंश लोप करेंगे निक्षत्रिय संसार करेंगे कर्ण किंतु क्षत्रिय परशुराम यदि जानी था कर्ण क्षत्रिय से युद्ध विद्या शिखी न था किंतु कर्ण तो क्षत्रिय नाम परिचित नथिले शेष गोटे जिते परशुराम जानिले ये मत मिछ कही से अभिशाप जे मोठू जो विद्या तू शिखिचु तो जीवन अंतिम समय जो आवश्यकता पड़ो से विद्या काम करिवो नाही फल देव नाही से कथा मन पकई कहले जे आपण मते से अभिशाप मुक्त करंतु मते विजय आशीर्वाद दियंतु किंतु परशुराम भगवान परशुराम कहले हे सूर्यपुत्र हे कुंती पुत्र फ्लाश ऑन कर दियो फ्लाश ऑन कर दियो
मोबाइल नहीं फ्लैश ऑन कर दो। अरे समझ तो मोबाइल फ्लैश ऑन कर दियो। महावीर पुराण भगवान परशुराम को पचारे मत निज ही आशीर्वाद दियो सहित मो मनर किसी द्वंद्व दूर करतु सूर्य का पुत्र कुंती मां कुंती पुत्र किंतु मते ये संसार सुतपुत्र भाव परिचित पाई मो प्रति अन्याय कहीं मोर कौट अपराध रहा गोटे परशुराम तक उत्तर देले हे सूर्यपुत्र हे कुंती पुत्र तमर जन्म हेनी सर्वश्रेष्ठ धनुर्धर हवापाई तमर जन्म हेनी महाभारत युद्ध रे विजय लाभ करने तमे भगवान तुमको जन्म देइछन्ति धरा पृष्ठ रे तुमको आउ गोटे अलग भाव परिचित पाइबा पाई तमर परिचय हम ए संसार रे तमे हम दानवीर कर्ण ये संसार जेते दिन पर्यंत थिबो तम दान को मन रखिबो एवं तुमको समस्त स्मरण करिवे दान शब्द आरंभ हो तो कर्ण बना स्मरण करिवे तुम वीर भाव में योद्धा भाव में जैसे परिचित हम नहीं दानवीर भाव में परिचित पाइबा भगवान तुमको धरा पृष्ठ पठे भगवान जो पठे था उद्देश्य रखी किसी इच्छा रखी पठे तेणु भावुची ओम शिव जन्म बोधे से गोटे दानवीर हवाई भगवान आम गाँव जन्म देते से आज मरिकी भी अमर हो जाती दानवीर शिव भाव में निजर अंगदान करके दुई दुईटी अमूल्य जीवन को बंचई आज से दानवीर भाव में निजर परिचित सृष्टि करके आम समस्ते आज से छोटिया कुनी पिलार स्मृतिचारण करुचे आज तार प्रतिमूर्ति उन्मोचन करुचे प्रथम साधवासी आज भली पवित्र दिन में मु निश्चित भाव में प्रति मोर गभीर श्रद्धांजलि ज्ञापन करी शोक संतप्त पिता रत्नगर्भा माँ एवं परिवार वर्ग समस्त मोर समवेदना ज्ञापन करी आपण समस्त को आह्वान करी आम समस्ते से छोटिया पिलार पदा को अनुसरण करवा आमे जीवन अंतिम समय आम अंगदान करके ये संसार रे गोटे गोटे कीर्तिमान स्थापन करके आह्वान ग्रहण करके आज आम जदि जावा तेज निश्चित भाव में शिव ओम शिव जो उदाहरण सृष्टि कर जो त्याग देते तार सार्थकता रहा सर्वशेष आउ थे प्रति मोर गभीर श्रद्धांजलि ज्ञापन करके आपण धन्यवाद दे मोर वक्तव्य विराम देवी धन्यवाद नमस्कार जय जगन्नाथ दैव दौड़ी मनीष गाई जेणिकी अड़ाई तेणिकी जाई मनीष किसी करूनी
सब भगवान को हाथ में आमे जने जने खेलना मैन इज ए पॉकेट इन हैंड ऑफ इनस्क्रिप्टेबल फैक्ट यह थिला सार वक्तव्यर उद्देश्य धन्यवाद सार एबे मु डाकिबी आउ जने साथी को जांको सहित मोर शिक्षा जीवन आरंभ होइतिला चलीतिला मध्य किछि बाटरे से होचंती कवयित्री चारुलता भुइया कवितार छंदरे छंदरे जिले में ना तैयारी करिथिबा बरगनपुर ग्राम पंचायत को जिला राज्य रे पहुंचाइथिबा चारुलता वास्तव रे मो साथी भाभी बेस अहंकार प्रकाश करे मु जे विभिन्न पुरस्कार रे पुरस्कृत हेइछे दुई खंड कविता संकलन गोटे आवेगिक भंग रे गीति कवितार ताल रे लय रे तार कविता आज ओडिशा रे एक चर्चा सृष्टि करूछि से आसी शिवु विषय रे कई पद वक्तव्य रखिबो साथी चारुलता भाई আজি এই মহার্ঘ সভারে মঞ্চাসীন সম্মাননীয় অতিথিবৃন্দ সামনে বসিথিবা কেহি প্রায়তঃ মো পাই অচিহ্না নুহନ୍ତି কিଏ ভাই হেবে কিଏ দাদা হেবে কিଏ মা হেবে কিଏ ভଉଣୀ ହେବେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ଆପଣା ଭାବେ ପ୍ରାୟତଃ ମତେ ଚିହ୍ନିଥିବେ এই ପାଖାପାଖି ଅଞ୍ଚଳର ସେମାନେ ମୋ ପାଇଁ ଚିହ୍ନା ମଣିଷ ଆଉ ମୁଁ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଚିହ୍ନା ମଣିଷ এই ଦୃଷ୍ଟିରୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ମୋର ପ୍ରଣାମ ଜଣାଉଛି ଶ୍ରଦ୍ଧା ଜଣାଉଛି ଏବଂ ଏ ମଞ୍ଚରେ ବସିଥିବା ସାଙ୍ଗ ମନୁଆ ମତେ ଡାକିଥିବାରୁ ତାକୁ ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣାଉଛି ଆଜି ଅବୈତୀ ହିସାବରେ ସାଙ୍ଗ ରମେଶ ମତେ ସମ୍ବର୍ଦ୍ଧନା କରିବାକୁ ଆଗରୁ କହିଥିଲା ମୋ ପାଇଁ ସାର୍ଟିଫିକେଟ ତିଆରି କରିଛି ବୋଲି ମତେ କହିଲା ମୁଁ ତାକୁ ହଁ ମାଗିଥିଲି ଆସିବି କିନ୍ତୁ ଆସିନଥାନ୍ତି କାହିଁକି ଆସିନଥାନ୍ତି ମତେ ଲାଗିଲା ଯେ ବହୁତ ସଭା ସମିତି ମୁଁ ସଭା ସମିତିକି ଯାଇଛି ଆଉ ସେଠି ବକ୍ତବ୍ୟ ରଖିଛି ବକ୍ତବ୍ୟ ଶୁଣିଛି ସେ ବାବଦରେ କଥା କହିଛି କିନ୍ତୁ ଆଜି ଏ ସଭାକୁ ଆସିଲା ବେଳେ ମୋ ଭିତରେ କେମିତି ଗୋଟେ କମ୍ପନ ସୃଷ୍ଟି ହଉଛି ମତେ ଲାଗୁଛି ଯେମିତି ଗୋଟେ ମାତୃ ହୃଦୟ ଭିତରେ ସୃଷ୍ଟି ହଉଥିବା ମୁଁ ଠିକ ସେ କହିପାରୁନି ଯେ ଦୁଃଖ ଭୟ ଏବଂ ଯାହା ଆଶା ଥିଲା ଯାହା ଇଚ୍ଛା ଥିଲା ଯେ ଗୋଟେ ମା ଇଚ୍ଛା କରେ ତାର ସନ୍ତାନ ପାଇଁ ଯାହା ମତେ ଲାଗୁଛି ମୁଁ ରମେଶ ମୋର ସାଙ୍ଗ ଏବଂ ସେ ତା ପୁଅ ନୁହଁ ସେ ମୋ ପୁଅ ବାବଦରେ ମୁଁ କଣ କହିବି ତାକୁ କଣ ପ୍ରଶଂସା କରିବି ସେ ଅଙ୍ଗଦାନ କରିଛି ବୋଲି ପରିସ୍ଥିତି ଏମିତି ବାଧ୍ୟ କରିଛି ଶିବୁ ଅଙ୍ଗଦାନ କରିନି ମହାନ ତାର ବାପା ମା ଯିଏକି ତା ଅଙ୍ଗଦାନ କରି ତାକୁ ଅମର କରିଦେଇଛନ୍ତି এই ପ୍ରସଙ୍ଗରେ ମୋର ଗୋଟେ କଥା ମନେ ପଡେ ମହାନ ଲୋକଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମଣିଷ ମରିବ ଦିନେ ଦେବତା ବି ମରିବ ଯଶ ରଖିଥିଲେ ମାଟି ପଥର ବି ଝୁଲିବ ତେଣୁ ଯଶ ମଣିଷକୁ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ସେଇ ମର୍ମରେ ଶିବୁ ଆଜି ଏଠି ଯଶସ୍ୱୀ ହେଇଯାଇଛି ଏଠି ସେ ମରି ବି ଅମର ହେଇଯାଇଛି ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଗୋପବନ୍ଧୁଙ୍କର ମହାପ୍ରୟାଣ ଘଟିଲା ସେତେବେଳେ ଡକ୍ଟର ମାୟାଧର ମାନସିଂହ ତାଙ୍କ ପାଇଁ ଲେଖିଥିଲେ ମହାବୀର ମହାପ୍ରୟାଣ ରଚିଲା ଆଜି ଏ ମହାଜାତିର ଗର୍ବ ଯାଇଛି ଭାଜି ଅନିକିନି ତାର ଅଙ୍କିତେ ଅଛି ରହି ପ୍ରତି କରେ କରେ ପତାକା ଯାଇଛି ନଈ ପ୍ରତି ହିଆ ଘେରି ଘଟିଛି ଅନ୍ଧକାର ଅଧରେ କେବଳ ତାହାରି ନାମ ଉଚ୍ଚାର ପ୍ରତି ଘରେ ଉଠେ କ୍ରନ୍ଦନ ରୋଳ ବାଜି ବିରାଟ ଓଡ଼ିଆ ଜାତି ମଥାମଣି ଭୂତଳେ ଖୋଚିଲା ଆଜି ଆଜି ଶିବୁ ଆମ ହୃଦୟରେ ସମସ୍ତଙ୍କ ହୃଦୟରେ ସେଇଭଳିଆ ଏକ ସ୍ଥାନ ଜମେଇକିରି ବସିଛି ଆମେ ଭାବୁଛୁ ଶିବୁ ରମେଶର ପୁଅ ଶିବୁ ଆମ ଅଞ୍ଚଳର ପୁଅ ଶିବୁ ମହାନ କାର୍ଯ୍ୟ କରିଦେଇ ଯାଇଛି
এবং পুনরপি জনমম পুনরপি মরণম পুনরপি জননী জঠরে শয়নম ইতি হোটেল আছে তো? সংসারে স্ফুটতর দোষ কফনি মানব তব সন্তোষ এই মর্মরে বক্তব্য রখিଥିବା ଉଷା ଦିଦି କହିଲେ ଯେ ମଣିଷ ଜନ୍ମ ହବ ମରିବ ପୁଣି ଜନ୍ମ ହବ ମରିବ କୌଣସି ସମୟରେ ଆବର୍ତ୍ତନବାଦ ଭିତରେ ମଣିଷର ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ କ୍ରିୟା ଲାଗିଛି ଚକ୍ର ଲାଗିଛି ଯଦିଓ ଆମେ ସବୁ ଜାଣିଛୁ ତଥାପି ଆମେ ତାକୁ କହୁ ସେ ଆମ ଭିତରେ ଆକାଶର ତାରା ହେଇଯାଇଛି ସେ କୋଉଠି ଆମ ଭିତରେ ଅଦୃଶ୍ୟରେ ଅଛି ଶିବୁରେ ତୁ ଯୋଉଠି ଥା ଭଲରେ ଥା ଆଉ ଦେଖ ତୋ ପାଇଁ ଆମେ ସମସ୍ତେ ସଭାବିଭୂତ ତୋ ପାଇଁ ଆମେ ସମସ୍ତେ ମର୍ମାହତ ତତେ ମୁଁ ଡାକୁଛୁ ତତେ ଆମେ ସମସ୍ତେ ଡାକୁଛୁ ଆମରି ମାନଙ୍କ ଭିତରେ ତୁ କାହାର ପୁଅ ହେଇ ଜନ୍ମ ହ ବାକି ରହିଥିବା ତୋର ଇଚ୍ଛାକୁ ତୁ ପୂରଣ କର ତୁ ଯୋଉଠି ଥା ଭଲରେ ଥା ତୋ ପାଇଁ ମୋର ସ୍ନେହ ଶୁଭେଚ୍ଛା ଭଲ ପାଇବା ଥିଲା ଅଛି ଆଉ ରହିବ ଏତିକି କହି ମୁଁ ଶୋକ ସନ୍ତପ୍ତ ପରିବାରକୁ শুভকামনা জଣାଇବା ସହିତ ମୋର ବକ୍ତବ୍ୟ ରଖୁଛି ନମସ୍କାର। ଶୂନ୍ୟତା ଭିତରେ ମହାପୂର୍ଣ୍ଣତା ଥାଏ ଯୋଉଠି ନାହିଁ ନାହିଁ ଅଛି ସେଇଠି ଅନେକ କିଛି ଅଛି ସେଇ ନାହିଁ ଭିତରେ ଅଛି ହେଉଛି ତାଙ୍କ ବକ୍ତବ୍ୟର ଆଭିମୁଖ୍ୟ। ଅତିଥିମାନଙ୍କୁ ସମ୍ବର୍ଦ୍ଧିତ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଏବେ ମଞ୍ଚ ସାମ୍ନାରେ ଥିବା ବନ୍ଧୁମାନଙ୍କୁ ମଞ୍ଚକୁ ଆମନ୍ତ୍ରଣ କରିବି। रमेश को अशेष धन्यवाद देवी से यही पंचायतर किसी बरेण्य प्रतिभा मानू तार पुअर स्मृति को उज्जीवित कर रखा संबर्धना करुछि तार पितृ हृदयर महानता से प्रकाश करने को जाऊँगी जेतेबेले पुओटी चली जाए बापा से गुमुरी गुमुरी मुह लुचई कांदे ता कांद को किए बा देखे से कांद भितरे खुशी बांटिबार जो प्रयास जारी रखी वास्तव में धन्यवाद हो रमेश से यहाँ परे से संबर्धना कार्यक्रम जो माने एबे शिखुर स्मृति को उज्जीवित करिबार उद्देश्य रे गोटे क्रिकेट टूर्नामेंट आयोजित होइथिला। एही क्रिकेट टूर्नामेंट रे जो दल विजय पराजय लाभ करिथिले सेमानकु एबे पुरस्कार दिया दिबार बेळ एही पुरस्कार दिया दिबा बेलारे मु दुई दलर राजा खेल जो माने परिचालना करिथिले सेमाने आसी एही खेल प्रतियोगिता रे विजय लाभ करिथिबा पिलांकु ट्रॉफी ओ रनर्स अप ट्रॉफी दबा पाई व्यवस्था करिबा। थैंक यू एवरीवन। सामान्य अतिथि बोर्ड सामान्य प्रजापति आगे बसिथिबा मोर छोट बड़ भाई और भौण माने एवं गाँव गुरुजी माने आज जो वंशीपुनार खेल होती बहुत सुंदर लगुच आम चाहूँ एमती प्रति वर्ष मोटे बड़ पक्का रमेश का से बहुत खेल आयोजन कर बहुत भल लगुच आम चाहूँ एमती पुओ उद्देश्य सबुदिन सब वर्ष एमती समस्ते गाँव एकाठी हो खेल करने गोटे छोट कथा कहबी जे सामान्य अतिथि अच्छा ध्रुव सार जे आमर राजनगर ब्लॉक एमएलए अच्छा से गोटे कथा कही जाते 2019 कि यही पड़िया
ମୁଁ କଥା କହୁଛି ମିନି ଷ୍ଟାଡିୟମ ହବା ପାଇଁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର କିଛି କାମ ହେଇନାହିଁ, କିଛି ବି ହଉନାହିଁ, ରାସ୍ତା ବି ନାହିଁ। ଆମେ ଆସିଛୁ ଖେଳିବା ପାଇଁ କାଦୁଅରେ ଚାଲି ଚାଲିକା ଆମେ ଖେଳୁଛୁ ପଡ଼ିଆରେ ଗୋଡ଼ ହାତ ଛିଣ୍ଡି ଯାଉଛୁ। ମୁଁ ଚାହୁଁଛି କି ଆଜି ଯୋଉ ଆମର ଯେ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ଅଛନ୍ତି ଏମଏଲ ସାର୍ ଆମକୁ କଥା ଦେଇ ଯାଆନ୍ତୁ କିଛି ଦିନ ଭିତରେ ଆମର ଗୋଟେ ପଡ଼ିଆ ଦରକାର। କଣ ଚାହୁଁଛ ପିଲାମାନେ ଆମର ପଡ଼ିଆ ଦରକାର କି ନାହିଁ? ଏତେ କହି ମୋର ବକ୍ତବ୍ୟ ଶେଷ କରୁଛି। ଆଉ ଆମର ଯୋଉ ଟ୍ରଫି ଅଛି ୱିନର ରନର୍ସ ତାଙ୍କୁ ଟିକେ ଯୋଉମାନେ ୱିନର ହେଇଛନ୍ତି ଆଉ ରନର୍ସ ହେଇଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଟିକେ ଦେବାను। ଫାଇନାଲ ଯେ ୱିନ୍ କରିଛନ୍ତି ବରଗଡ଼ରୁ ଆଉ ଯେ ରନର୍ସ ହେଇଛନ୍ତି ଦେଉଳି ତାଙ୍କର 2 ଜଣ କ୍ୟାପ୍ଟେନକୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ଟିକେ ଆସିବା ପାଇଁ ମଞ୍ଚ ଉପରକୁ। ପ୍ରଥମେ ଆସିବା ପାଇଁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ରନର୍ସ ହେଇଥିବା ଦେଉଳିର କ୍ୟାପ୍ଟେନ। କ୍ୟାପ୍ଟେନ ଆଜି ଯୋଉ ଖେଳ ହେଇଥିଲା 12 ଓଭର डाकी दे दियो डाकी दे ରଣସପୁର ଟ୍ରଫି ଦେବା ପାଇଁ ଅନୁରୋଧ କରୁଛି। ଆମର ସେ ଏସି ସାର୍ ଅଛନ୍ତି ଏବଂ ରାମ ଭାଇ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଟିକେ ହେଲ୍ପ କରିବେ ଦେବା ପାଇଁ ରଣସପୁର। ଗୋଟେ ଜୋରଦାର ତାଳି ହେଇଯାଉ। ବହୁତ ଭଲ କରିଥିଲେ। ବରଗଡ଼ପୁର ଚମ୍ପିଆନ ଟିମ୍ କ୍ୟାପ୍ଟେନ ଟିକେ ଶୀଘ୍ର ଆସନ୍ତୁ ମଞ୍ଚ ଉପରକୁ। ମାନେ ଅତିଥି ଏମଏଲ ସାର୍ ଆମର ଚମ୍ପିଆନ ଟ୍ରଫି ପ୍ରଦାନ କରିବେ ମିଷ୍ଟର ବରଗଡ଼ପୁର କ୍ୟାପ୍ଟେନକୁ। ଧନ୍ୟବାଦ। ଆମର ସାନ ଭାଇ ରାଜା ଯୋଉ କଥା କହିଲେ 2ଟି କଥା, ଗୋଟେ ରାସ୍ତା ଆଉ ପଡ଼ିଆ କଥା। ଏଠି ତ ସରପଞ୍ଚ ମହୋଦୟ ଅଛନ୍ତି। ମୁଁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇକି ଯାଉଛି ଆମେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର, ଯେହେତୁ ରାସ୍ତାଟି ହେଉଛି ଗୋଟେ ପଞ୍ଚାୟତ ରୋଡ, ଏଇଟା ଆରଡି ରୋଡ ନୁହଁ, ତୁରନ୍ତ ଆମେ ଏ ରାସ୍ତାର କାମ କରିବା, ଶୀଘ୍ର ପଡ଼ିଆକୁ ରାସ୍ତା କରେଇଦେବା। ଏବଂ ତା ସହିତ ସରପଞ୍ଚକୁ ବି ଅନୁରୋଧ କରୁଛି ସେ ଏନଆରଜିଏସ ରେ କିଛି ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଦିଅନ୍ତୁ। ତା ସହିତ ଆମେ ଅଲଗା ଫଣ୍ଡ ଲଗେଇକି ମିନି ଷ୍ଟାଡିୟମ ହବା ସମ୍ଭବ ନୁହଁ, କାରଣ ସରକାରଙ୍କର ପଲିସିରେ ମିନି ଷ୍ଟାଡିୟମ ଗୋଟେ ବ୍ଲକରେ ଗୋଟିଏ ହବ। ତେଣୁ ପଞ୍ଚାୟତରେ ମିନି ଷ୍ଟାଡିୟମ ସରକାର ଘୋଷଣା କରିନାହାନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ପଡ଼ିଆକୁ ଖେଳ ଉପଯୋଗ କରିକି ଗୋଟେ ଭଲ ପ୍ଲେ ଗ୍ରାଉଣ୍ଡ ବନେଇଦବା ହେଲା। ତମେ ମାନେ ଆସି ଧନ୍ୟବାଦ। ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା କରିକି ଗୋଟେ ବିଦାୟ ନେଉଛି। ଆଉ ଅନ୍ୟ ଅତିଥି ମାନେ ଅଛନ୍ତି, ଅନ୍ୟ ପ୍ରାଇଜ ସବୁ ଦେବେ, ସରପଞ୍ଚ ଏବଂ ପୂର୍ବତନ ସରପଞ୍ଚ ସବୁ ଅଛନ୍ତି ଦେବେ। ମୁଁ ଟିକେ ବଡ଼ପଡ଼ାରେ ଆଉ ଗୋଟେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅଛି, ତେଣୁ ମତେ ଟିକେ ବିଦାୟ ଦେବେ। ଧନ୍ୟବାଦ, ନମସ୍କାର। ସମୟର ଅମୂଲ୍ୟତା କୋଣରେ ଦୀର୍ଘ ସମୟ ଧରି ଧ୍ରୁବ ଭାଇ ଆସି ଆମ ପାଖରେ ରହିଲେ, ଗୋଟେ ଚମତ୍କାର ଭାଷଣ ରଖିଲେ। ଏଥିପାଇଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ତାଙ୍କୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ।
ओम शांति। समय बहुमूल्य समस्त अतिथि वृंद आम गण विदाय ने गोटे छोटिया छोटिया उदाहरण उपहार दे भाई साहब ठीक भाई ठीक छोटिया आध्यात्मिक उपहार दे आम निजक धन्य मन करवा आज सभा उपस्थित आम बहुत प्रेरणा देते बहुत किसी आम करवा निजे अनुभव कले ये हूँ छोटिया उपहार दे उत्साह गोटे आध्यात्मिक उपहार से प्रेजेंट करुछि आईआईसी महोदय को आशा करी सादर ग्रहण करेंगे। फोटोटा उठे मोर वीडियो चलছে लाइव चल फोटोटा उठे लाइव चलছে आगर आगर जसमती राव सीट बस आगे बस चेयर ऊपर बस सीट बस जा सेट कर दे चेयर गोटे जगह बस सेट कर दे कैमरा से चेयर बस हम से चेयर मजी हाँ सीट बढ़िया हो संहारे सतर्कते नाटकता उच्चार तार उत्सर्गित भाव विशेषकर आज तार वक्तव्य आत्मा परमात्मा विषय जो संशय थिला पूरी ऊर्जा पूरी नेटवर्क चली आम भीतर आम जानी आम कि मोबाइल नेटवर्क खेलुचे कि भगवान का स्तर में गोटे नेटवर्क अच्छी आम विषय आम समस्त संबंधित ये जो तात्विक आलोचना सतरे हृदयस्पर्शी थिला जमी आध्यात्मिक जीवन को नहीं जीवन गोटे साथी भाव अनेक अनेक शुभेच्छा। हाँ से करो ना लिस्ट लेखाई सर्टिफिकेट डायरेक्ट लेखाई जो माने सम्मानीय किसी समाज पई करिसेंती सेमान पई ट्रस्ट तरफ किसी सर्टिफिकेट व्यवस्था अछि मानपत्र अछि तंको ना देखा जाउची से आसी मंच पर मानपत्र नियंतु आगोटी छोटिया सजेशन रहिबो जो सर्टिफिकेट होउछती हमें सेवा करूचे अन्य माने साधारण लोक भी सेवा करछनी निस्वार्थ जो माने दरमा नहीं सेवा करछनी ताको एक्चुअली सेवा कुआ जाय ना फिर भी हमें जो सम्मान करिबा सम्मान सहित और प्रेरणा पड़े आम गाँ भई एरिया रे जो माने किछि निस्वार्थ पर भाव रे सेवा करछे माने मान पई से माने को भी सिलेक्ट करी सर्टिफिकेट दिया जाय एटा मो तरफ मोटे सजेशन रहिबो नाले प्रेरणा आसीबनी करिबा पई मंच को डाकी गोविंद चंद्र दास जी आसी ना ड्रॉप से तले रखी तो घर पहुंचे दो किसी नहाती विवेकानंद चौधरी भारत चंद्र दलाई अरुण कुमार
ସନାତନ କୃଷ୍ଟି ତ୍ରିଲୋଚନ ବେହେରା ପରମାନନ୍ଦ ବେହେରା निरंजन दास एक्स आर्मी कणिपा संतोष कुमार मिश्र रिटायर्ड टीचर देउड़ी कृष्णचंद्र दास रिटायर्ड टीचर कणिपा रघुनाथ साहू रिटायर्ड टीचर कणिपा कौन ना पद्मनाभ साहू रिटायर्ड टीचर कणिपा बटकृष्ण साहू रिटायर्ड सिविल सर्विस निरंजन पंडा रिटायर्ड टीचर कणिपा निरंजन राउत सक्सेसफुल फार्मर मंगलपड़ा गोटे सुंदर पुरस्कार जड़े सक्सेसफुल कृषक भाव से अवार्ड पाइबा योग्य विवेचित होती से होती निरंजन राउत सफल अभिमन्यु दास सफल कृषक कणिपा महेश्वर साहू सेमती सक्सेसर फार्मर कणिपा अक्षय कुमार जेना सक्सेसफुल फार्मर सानमोहनपुर ब्रह्मानंद सामंतराय रिटायर्ड टीचर सानमोहनपुर सुरेश चंद्र बाई पोएट नीलकंठपुर किसी समय पूर्व मंच आरंभ करथिले जे जांक पदस्पर्शरे मंच कविता रे आच्छादित होइतिला कविता गुंजरी उठितिला सेठी थिले नेक्स्ट पळे जिंदी एबे सचिदानंद संकीर्तन मंडली देउली तमे देउली लोक के अछि सचिदानंद संकीर्तन मंडली देउली सुरेश भाई आइलेनी नांती देउली संकीर्तन मंडली नांती नेक्स्ट कर दियो शिवम कुमार राउत सानवानपुर दीदी कुआड़े जाओ बसुना यहाँ पर प्रस्तुत हो संकीर्तन मंडली दुई नीलकंठपुर अछंती कौन कहले सर मां बुद्धेश्वरी संकीर्तन मंडली नीलकंठपुर यार कौन एक ना खाली बुद्धेश्वरी दुई बुद्धेश्वरी दुई ताको डाको बुद्धेश्वरी दुई बुद्धेश्वरी दुई की डाको इट सब लाइव जाउजी फोटो उठुनी आउ गोटे थो बुद्धेश्वरी आउ गोटे बुद्धेश्वरी थी मां मंगल संकीर्तन मंडली बड़मोहनपुर अछंती मां बुद्धेश्वरी संकीर्तन मंडली नयापुर
माँ बुद्धेश्वर सेकंड सेकंड नयागढ़ ना नीलकंठ आउट अच्छे नीलकंठ आउट था नयागढ़ आउट थब ତାପରେ ମା ନିମଦାରୁ ସଂକୀର୍ତ୍ତନ ମଣ୍ଡଳୀ ଦେଉଳି ତାପରେ ଅନନ୍ତ ଶୟନ ସଂକୀର୍ତ୍ତନ ମଣ୍ଡଳୀ ସାନମୋହନପୁର जल्दी फटाफट फोटो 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 आगे चेयर गोटा गोटा फोटो उठो कहीं गोटाई ना फोटो उठो गोटाई फोटो चारटा मास आगे फोटो फुल क्या हरकंदी संकीर्तन मंडली सानमोहनपुर मां हरकंदी संकीर्तन मंडली सानमोहनपुर विजय कुमार नाथ चित्रशिल्पी देवली पाखु मारो मुंडो गुरुदेव स्वाई गुरुदेव स्वाई मां बुद्धेश्वरी संकीर्तन मंडली मंगलपड़ा अछंती मां बुद्धेश्वरी संकीर्तन मंडली मंगलपड़ा उठा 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 अच्छे तो मारी तो मुंड हले तुम सीधा हो कौन ये मां मंगला संकीर्तन मंडली नयागढ़ मां मंगला संकीर्तन मंडली नयागढ़ तो अछंती मां बुद्धेश्वरी संकीर्तन मंडली एक नीलकंठपुर अरे से आ पर आसे गवेत्री चारुलता भुइया ओ संजुनानी ओ खुड़ी बुद्धेश्वरी 1 जोटा सेटा तांकर 2 गला तमर 1 तमर तांकर 2 नै जाय तमर 1 बुद्धेश्वरी नाइ 1 अछि 2 अछि हां लास से 2 1 नै तो को पटर से तमर नै गले तांकर गले गड़े तमर बा सेटा अरे तमर एक बा से कोन भाई तमर डका लाउ से नांदी हेलो नहीं आसो चेंज कर दबो हां आंकर ने आंकर से ने आंकर नहीं बा नो ना ଆଜିର ଯୋଉ ଖେଳ ହେଇଥିଲା ଦେଉଳିଆ ବର୍ମନପୁର ସେ ଆଜି ନାନୀ ମ୍ୟାଚ୍ ହେଇଛନ୍ତି ମିଷ୍ଟର ସାଗର ସେ ଆସିଲେ ଆଜି ଥାନେ ମ୍ୟାଚରେ ଭଲ
series and Namasya series, Mr. Babul, Barmanpur. Babul. The team manager, Baba Walker, Major. फोटो उठाना ही हम आप लगा लगा सागर टीम से ऐसे मंच करू ताको ट्रॉफी भाई विनर ट्रॉफी भाई ଆଉ ଇଣ୍ଡିଆ ରନର ट्रॉफी ଭାଇ सोनुआ कौन केते जन मैच खेलती हैं ये फोटो उठाई फोटो उठाओ ना सर्टिफिकेट सब डाकी देछन ओ लेखा लेखा ऑन कर दो ना प्रफुल्ल कुमार बेहेरा कृषक साथी बड़मनपुर रखी दे तम अच्छा भाई वीडियो जाऊँ खाली लाइव ऑनलाइन हाँ निरंजन साहू बड़मनपुर कपति निरंजन साहू बड़मनपुर कपति डाकी चलो ना पठे दो गुरुचरण दास सफल कृषक सान महतपुर निरंजन साहू कपति